पति से कहती है क्या कहती है? कि देखी ननद मरेली ताना अच्छा निकला के ना घर के खाना तहरा त बुझाता न राजा कैसे रहेली घर में जनाना ए ततहु से शादी करके ततहु से शादी करके हम ता पछतात बानी हो कि तुह से शादी करके हम ता पछतात बानी हो पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा ए राजा पापा के बोला के नैहर